बेटी भैली बरवा जुगुता हो बर खोजब कीना बेटी भैली बरवा जुगुता हो बर खोजब कीना। कहे हो अरे हम कटोरी रे कहे रोलू कहे हो दूध पियबू दूध आय अरे हमार सुगा हो चला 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 केकरा पीछे बा बड़की मामे फिरी जाइबा अरे हम कटोरी नु सब न पता ना कहां जी मतलब लगे के दूध ना पिएला अरे देखो तालू खाली रोवा त बुझा त नहीं खाली पिया तनी तो सुबह ले औसन दूध करम के धले बाजी करम किने फुला में तनी क के पिया दी तोरवा त बुझेबे ना कर। अरे हमार सुगा चला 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 आओ हां अपन लिपस्टिक मारे के ठोर रंगे के बुझा लगे जाई तनी रंग लीही नेल पॉलिश लगा लीही लइका के बारे में ना बुझाला। बताओ कोनो कहे निक ना दे एगो काम कमे करी अपन लइका के तनी ध्यान रखी ई ना कि लइका के पहले सेवा करी अपनी सेवा करे। कहां जातो हो नीचे जे तनी जी काम नहीं खेजी बैठे बनी रहो का होवे बताई लइका रोवा तटे मार चिल्ला चिल्लाया है कहला कि दीदी के दूध मतलब सुबह गरम को करा तनी कि नेपुल में क के पिया देम पियला हूं नहीं कि कहती कि खाली रोवा त बताई त। अरे जाना तड़ू ओका तो पहले ठोके लइका बाटे ओकरा पहले पोसे नहीं खेवत आए पोसे आई तब नु जानी त लइका के नु मारे लगतिया ये दादा एक तो लइका कैसे अनमुनिया का कह जल हो अनमुनिया कहाला जी हां उ भइल बाटे ओकरा के तनियन भी पैसा लगावतवन जावना हॉस्पिटल में ना ले जाके होय जी घेजी लेके आदमी दौड़तवन 10 करा मिलाई के हमनी के करवा देला तब हमनी के ओकरा के हाथ पे लेके चलत ई दूध दही माठा आइसक्रीम सब चाहतिया चाव मानो ना करे बन के ठंडा ना खाए के चाहे कि लइको पसर करिए तो अपने सर्दी खांसी भइल बाटे ऊपर से मार खात रहे नी का करबू मर दो तो ओकरा से हाइले कैल बाटे हो जाना तो जीव चटिया कोनो चीज देखो तो ना मुर्गा बनेला दुइये पीस ओकरा में पड़ेला सब कोई में दुइये पीस में एक पीस ये रख देवेले सुबह खाती इतना रस राली चुप रही कहले गइल बा कि नाने के बिगड़ी बाद में का सुधरी नाने के जीव चट बड़ी तब का सुधरी हन। हां ये कने ठीक तो जानते ही हां से छटला जी लइका होती को बीमार बाद में माना कइले बा डॉक्टर से घर का माना करते त मान ना जाए के चाहिए ना खाइम 2 दिन ना खाइम त का हो जाई ओए काले कवे कानी चवर होता तब का जी जतिन देखे हमारा तो देखा ना सहाला ठीक नु हम जाई मन लाते लाते मारम रउआ मां जे हम जतिन दूध कते नेपुल में दम न तब पियई हम ना पियई न त अपना से लेके हऊ हिंग वंगवा सब बनू लइका का छतिया पर धकरा कर दे ठीक हो जाई काय आदमी एकरा के सिखाई हां सिखाते सिखाते आदमी तबाह हो जाता हूँ हाँ हमनी के गोला का फेंका भाई रसन भगवान जय भगवान 10 हाथ जोड़ते हैं ये सब रोग कोई के मत दी है एनमुनिया फिनमुनिया लइकन के हो जाता तो बाप रे बाप हाफी पर हाफी लइका कबर जाता वसन देखे अब का करत तनी फोटो चली कैसा लागत है कितना मस्त लागत है आ जितना मस्त सजल है नु कुछ कहे जी इतना का करते जी ए कुछ ना फोटो से आ बैठे तोरे फोटो जतई आवा बाद में बाबू सुत गना आ हां बाबू सुत गए दूध पेलन कैसे सुता देला है तन के दूध पियला ह कब पियला है के on ठीक बरा कि असै सुता देम ए तरह ना जगा दा चिल्ला तला अभी सुतल पे कहले मन लाइक चुप रही रहल का दादा जी हमनी के मर्द के पैसा लगाता टे आदमी आज आ रहा था कल पटना लेके न घूमता टे रोट अपने ला कुछ बुझेबे ना कले तन लइको पर ध्यान दीही त का करी अपन नरेटी काट ले चुप रही मान के नरेटी काट के रो कहता तनी लइको पर अपन ध्यान दे जीव ये तनी संभाल के रखी हां चुप लगता कि ऐसे बोलता न लगता कि हमार मरिए जिम हम रौरे भलाई खातिर कहता हां त ज्यादा बोला मत ठीक ना हमर लइका जाई काहे जी रो मतलब निमने बतिया कहला पर बेकार लगेला तू न ऐसा बात कर नु कुछ कहे जी बुतना जाई जा बैठ खिस बरा के रख देबे हटे गेला हट बा ए राम सोचे आदमी कहला ना आजकल भलाई के जमाना नहीं खे बताओ तो लइका पहले कैसा रहे आज सुखा के एकदम लकड़ी एक अंगूरी को हो गइल बड़न सुता आदमी सोचा था कि का कोने बिया लइका फेंका वाली बिया एकरा से भी काम करवाई हम बतावा दूध को गोतनी हो गया तो हमारे करे के पड़ता हां करबे ना करम आ देख ले दीदी मना दी कितना मगर हमरा लगे बोल नहीं थी आ कितना बोलत है जी लाइक तो पगला दे तली हमरा के का कहती है का कहतली जाके मेरे घर में कितना बच्चे बोलता नहीं मछली रवा तो कर ये निका हरदम मिला रख ले दूर नहीं थे ओहे अब बड़ सुना नहीं का कहता है का कहती है झगड़ा करती है तब करता है
बोल दी जगह हम का बोल रहे हैं जी जब रुआ पर कहीं तो बोलना नहीं बता हां बड़ा बढ़ जैसा कि हम कुछ नहीं कह रहे के बोलने पे करवा बोले का कितना हम बोला है जी हां लगे लगता हमारा लगे को मुंह नहीं ना आगे जो साबन के लुका ना हटाई जैसे हटा लुक का के रख देता यार बताई हम कॉलेज के लइका दूध पिया सुतैला हनी अब कॉलेज के तनी जीभिया उबिया समाज कर के मत के ठंडा चीज मतलब माना था ओही पर पीने का चाहिए बताई तो एकर से मत कर लइका लेके चुपचाप हमारे घर में रख दे लइका जो हम पोषण ठीक है बता हमारा तसा होगा नहीं करो जो बेइज्जती हो गई जाय तो ठीक बात का करबी लइका लइका न हां ओकर हम खेत हमारी तो के पट्टीदारी बाटे ये करा कमी उससे नहीं है बुझा तो लइका ना हां करे जब हुकू करे लगता जब ओकर हाथी कबर आता तो हम लेके हे हॉस्पिटल में हॉस्पिटल में दौड़ा कर नमस्ते प्रणाम हम बने भोजपुरिया भोजी पुष्पा सिंह वीडियो बने के ये संदेश रहे देखनी है कि जना घर में लड़कन के तबीयत खराब हो जाला तो इना अनमक मांगे चाहिए थोड़ा से भी हट के ना माने के चाहिए कि गोतनी है दियादिन है जेठानी है देवरानी है घर में जब बा लड़का लड़की कुछ भी होके तो आपन मानम तो बबुआ एक दिन जरूर रुआ के अपन माई मानी और जब शुरू से ना मानम तो केहू अपन माई मानी बताएं तो जैसे मैं बाल बच्चा रहन हमने ये सेवा कितना करत रही जा मगर माई इतना फैशन में चूट रही कि बच्चा के कुछ ना देखत रही जीभिए कारण लड़कों के तबीयत खराब कर देते रही। चलिए एक साथ लेते हैं जब अगले वीडियो में फिर से मिल जाए जल्दी वीडियो अच्छा लगा लेते दिल से लाइक करम शेयर करम कमेंट करम जरूर अपने के चैनल पर नया हो तो प्लीज हमने के अपन चैनल बाटे भोजपुरिया भौजी ओकरा के दिल से सब्सक्राइब कर सबसे पहले हमने के वीडियो लास्ट में कहीं जा बाय बाय।